ब्याह की इब्बे के कहे है माँ? माँ के कहेगी ब्याह की? मैं ना कहंदा इब्बे किमे। भाई ने 2 महीने होए एक्सपायर होए ने यार, किस मुँह तै कहूँ, तू बता। कम तै कम 6-7 महीने तो हो जाण दे, अच्छा भी कोनी लागे। सुनो, नू पूछ लियो ना माँ ने, मैं आ जाऊँगी 5-7 दिन रुकण ने। फिर के हो गया, बेबे भी तो है मेरी, बेबे धोरै आ री हूँ, अर ऊँ भी सगाई हो रही है, सबने बेरा है। और तो या बात मैं कहूँगा के माँ तै, अक उसने बुला ले रहण ने? किसी बावली बात करे यार तो मैं सुनीता तै कहूँ, अगर सुनीता बात कर लेगी, पूछ लेगी। अब तू बात कर लिए। सच मेरा जी कोनी लागता इब घर ने बिल्कुल भी। और मैंने तो नू सोची थी बस इस महीना में हो जाएगा ब्याह, मन्ने नू ना बेरा था। बाकी एक बार अगर घरक्यां तै बात करके देखां तो धूमधाम तै करण की टाल कर देंगे। बाकी एक बार घरक्यां तै बात करके देखां, नू है धूमधाम तै करण की टाल कर देंगे, नॉर्मल सा कर लेंगे। सगाई ने भी अपनी ने 1.5 साल हो गए, थोड़ा टाइम कोनी होता। इस बात का तो मन्ने बेरा है, तन्ने बेरा ना हालात किसे होगे घर के, किस मुँह तै कह दे, तू बता। कोई बात ना, एक बार तू ही बात कर लिए सुनीता तै। अरे मैं तन्ने कहूँ यार, जड़े 1-1.5 साल हो गया, 5-4 महीने और सही। हाँ, वो तो कोई दिक्कत कोनी, पर मैं एक बार नू कह दूँ सुनीता तै, आ जाऊँ के 5-7 दिन रुकण ने। हाँ, तो या बात कर लिए, चाहे माँ तै कर लिए, चाहे सुनीता तै कर ना लिए। ना, माँ तै तो ना करूँ, शर्म आवे मन्ने, सुनीता तै ही कह दूंगी। हाँ, सुनीता तै बात कर लिए फिर तू। और बाकी ठीक तो रहे ना मेरी बेबे, मतलब मम्मी ने कही हो, धोरै रह बेबे के, एकली छोड़ के ना जा। यार, तन्ने बेरा है, रोए जा बस, 2-3 साल तो सारे हुए थे ब्याह ने। चलो, मैं भी लेट हूँ, जाओ थम भी घरे। चलो, ठीक। इसका ज्यादा पाणी ना पिया कर माँ, वो जमीन आला पाणी बढ़िया हो है। अपना बढ़िया तो कोनी बेटा हो। ये माँ, इस तै तो ठीक सै, इसमें तो विटामिन विटामिन सब मर जाए। के करां, बाड़ पड़ गी, कित गया था तू? कुछ ना, मैं तो बाजार कानी गया था। भाई, आ तेरी भाभी सारी बार रोई जा सै, को देखी जांदी नी मेरे तै तो। के करूँ माँ, मन्ने भी घणी समझा ली, मानदी तो कोनी। मन्ने तो न्यू भी कह दी, बेटा तू तेरे घरां चली जा, न्यू बोली। हाँ भाई, उसकी माँ है, हाँ। भाण सै, भाई सै, बतलावेगी, थोड़ा टाइम पास हो जा। नाटगी बात तो माँ बेटा। के करां माँ? के करां के? मैंने सोचू बेटा तेरे पल्ले ला दी उसने, उसका भी टाइम पास हो जाएगा। और तो कोई सै कोनी अपना। देख ले माँ, जो तन्ने ठीक लागे, मैं तो के बताऊँ। बताओ तो तू होगा बेटा। देख माँ, ना तो मन्ने कदे बात करी भाभी तै, ना कदे हंसी मजाक करे। मैं तो देख, जिसी तू है, उसी वा मेरे खातर। बेरा है बेटा मन्ने। मन्ने है। हाँ, फिर भी जै तन्ने लागे भाई, उस तै पूछ लिए, अगर वा खुश रह सके, मेरे साथ रह ले, कोई बात ना माँ, करांगे। फिर मैं कर लूँ बात, या तू कर लिए बेटा एक बार, अगर मानो कथी। मैं तो न्यू कहूँ था, बल्कि किते और किते करवा दे ना, तो ठीक था। पूछ ली थी बेटा मन्ने या बात, मैं बेटी तेरा आड़े तै ब्याह करके भेज दूंगा किते। सब कर दे हैं भाई, बेटी बना के भेज देंगे। हाँ, तो के दिक्कत है माँ? नाटगी बेटा वा, न्यू बोली माँ, मैं जाऊँ कोनी तमने छोड़ के। मेरा देवर बालक चिलक हो ना, तो न्यू हो जाऊँ, बालक चिलक का सारा टाइम पास हो जाऊँ इसका, बालक भी तो कोनी कोई। ठीक है बेटा, तो मैं करूँ फिर बात एक बार। हाँ, तू ही कर लिए माँ, देख बात। बाकी मेरा तो मन घाट मानना माँ, सही बताऊँ तन्ने देख। थोड़ा अच्छा कोनी लागे, क्यों ना मन्ने इसी कोई बात करी भाभी तै, ना उस नजर तै देखता। ठीक सै बेटा, मैं बतला लूँ तेरी भाभी तै, फिर जिस तरह वा कहवै कर लेंगे। ठीक सै माँ, तू कर लिए बात, जो भी तेरा फैसला हो बता दिए मन्ने। बेटा, तेरी भाभी ने कह दे, रोटी खा लेगी, सवेर की किमे कोनी खा रख्या, तू भी खा ले बेटा, तेरे कहने तै खा ले तो। ठीक सै माँ, कहूँ। ये भी काम हो जा, घर की घर में रह जा बालक। भाभी, रोटी खा ली के? रो क्यों भाभी? कुछ ना कुलदीप, मेरा जी ना करता रोटी खाण ने। तो एक बात बता भाभी, न्यू कत्ती जीवेगी? जो चीज होगी ना, भूलनी तो पड़ेगी, नहीं भूलांगे तो जीवांगे किस तरह? या कोई भूल पड़न की चीज थोड़ी ना, जो 1 मिनट में भूल पड़ जा। तन्ने के लागे भाभी, हम भूल गए के? तू सोच के देख, तन्ने तो 3 साल होए हैं, मैं तो डेढ़ साथ रहने लग गया था उसके, 20-25 साल का हो गया। के बात भाभी, मन्ने याद कोनी आंदी? मन्ने बेरा भाभी, मैं किस तरह जी रहा हूँ और किस तरह माँ ने समझाऊँ हूँ। तू भी न्यू करेगी तो फिर किस तरह बात बनेगी? किसे ने कुछ नहीं समझा सकते, न खुद ने समझा सकते। मैं कोई जानबूझ के थोड़ी न करूँ। बेरा मन्ने भाभी इस बात का भी। आदमी परेशान हो जा है, जो साथ रहणिया चल्या जा तो। ये माँ के आगे भी बैठ के कोना रो सकती, ना मैं थारे आगे रो सकती, ना भी न्यू सोचोगे कि या पागल हो रही है, इस्से का लाग रही है बस, इस्से का था सब कुछ, म्हारा तो कुछ लागा ही ना था। ना घर ने बात करके रो सकती माँ आगे। भाभी, घर ने चली जा 10-20 दिन, मन हल्का हो जाएगा। तो तेरी माँ है, तेरी बेबे है। कित नै जाऊँ मैं माँ ने छोड़ के, फिर माँ का कौन है? इब मैं भी चली जाऊंगी तो या तो रो रो के पागल हो जाएगी। तो किस तरह बात बनेगी भाभी? हम तो सारे मर जावां परेशान होके, रो रो के। कोई चीज भूलनी तो पड़ेगी, जब जी सकां, तो जिया भी ना जा। ठीक है कुलदीप, आगे तै मैं कोशिश करूंगी। क्योंकि तैं रोवै भाभी, फिर माँ और ज्यादा रोवै है। बोल तो कोई सकदा है कोनी, जान बूझ के ना। किसकी नजर लाग गई म्हारे घर के, कितना हंसता खेलता परिवार था। भगवान के आगे किसकी चालै भाभी, जितने सांस उतने जीने। इससे बढ़िया तो मन्ने ठा लेता। और अगर न्यूए रोए गई तो मैं भी ना बचूं एक दिन। रोटी खा ले भाभी, खड़ी हो ले ना, माँ भी ना खावैगी, न्यू ना कर। मेरा जी ना कर, अगर मेरा मन करे तो मैं उठ के खा लूंगी। भाभी, बात तो समझा कर कोई, मानना ही कोनी। माँ ने भी ना खाई रोटी, और तू ना खाओगी तो कोनी खावै। तन्ने बेरा इस बात का, वो बूढ़ी खामखा मारी जाएगी किते। थमने भी ना खाई है शायद रोटी, मेरे ते कहने लाग रही हो, इतनी तो समझू हूँ मैं। तो खा लें भाभी, सारे खा लें, घाल ले तो। चलो, थारी भी रोटी खा दो, माँ की भी। माँ। हाँ बेटा। वो रोटी के लासी लेओगे कि चाय बना दूँ थारी? बैठ तू एक बार आड़ै मेरे धोरै। के बात होगी माँ? के जी माँ तेरा, नू बता दे तू। माँ, कोई गलती होगी मेरे तै? ना बेटा, गलती तो म्हारे तै होगी। म्हारी भी किस्मत माड़ी थी। इसी बावली बात क्यों करण लाग रहे हो थम? मैं फिर हिम्मत हार जाऊँ माँ, थाम नू करो। इब थाम नू करोगे तो फिर मेरा कौन है थारे सिवाय? न्यू कौन थी? ना तू घरां जांदी, हैं? अर ना तू मेरा आड़े तै कहणा मानदी, अक तेरा ब्याह कर दूं दूसरा, उसने नाट जा तू। मैंने कितनी बार समझा ली थारे ते, मैं थमने छोड़ के कित्ते कोन जाऊं, ना मैंने दूसरा ब्याह करवाना। तो एक काम कर ले, कुलदीप के पल्ले ला दियो बेटा। माँ, किसी बावली बात करण लाग रहे हो? कितनी बार समझाऊं कि मैं कुलदीप के साथ ब्याह ना कर सकती। मेरे ब्याह में के था, छोटा ही था, और आज तक इसने मेरे आगे कदी मजाक भी ना करया, कदी हांसी भी ना करी मेरे गेल्या। पहाड़ बरगी जिंदगी सै बेटा, नू ना कट्या करै, ठीक सै। अर इब गाभरू हो रहा है, अर मैं नू चाहूँ हूँ, मेरी इज्जत मेरे घर आए रह जा, फिर के दिक्कत सै तेरै? माँ, दिक्कत ना तो दिक्कत ही है, थमने अच्छी तरह बेरा है कि कुलदीप का रिश्ता मेरी बेबे गैल हो रहा है, और मैं नहीं चाहती कि मेरी वजह तै मेरी भाण का बसण तै पहली घर उजड़ै। कल नै वा मेरे तै ताने देवै कि तेरी वजह तै मेरा घर उजड़ा। अर माँ, ये दोनों एक दूसरे तै बहुत प्यार करें माँ, मैं इनके दोनों के बीच में नहीं आना चाहती, मैं अपनी जिंदगी नू ही काट लूंगी बस। बावली बात करे के सुनीता तू, इब सगाई सगाई होई है बेटा, के अपणा वा ब्याही थोड़ी आगी। ना माँ, मैं कोना करूँ ब्याह। बात सुन। और मन्ने कुलदीप तो माँ मानै है, माँ तै भी बढ़ के मान सम्मान देवै है। तो बेटा, उसकी तो और किते रिश्ता हो जाएगा प्रिया का तो, इब तो नू थोड़ी एक अपणा आगी वा, हैं? और तेरी सारी जिंदगी पड़ी है लाडो, सोच के देख, बाळक तेरे पेट में नी, जो उस पास देख लियो, हैं, गोदी तेरे नी। ए बेटी, माँ। मान ले मेरा कहना। थारे तै मैं कदे शिकायत का मौका ना दूँ, मन्ने कदे घर तै बाहर भी ना लिकड़ूँ माँ, तम जिस तरह रखोगे ना, मैं नू ही रह लूंगी। बस थारी बेटी बना के रख ल्यो, मन्ने कुछ ना चाहिए, कुछ ना चाहिए माँ मन्ने। मैं भी हाथ जोड़ूं भी सुनीता, मान ले या बात। बस माँ, मन्ने शर्मिंदा ना करो। माननी पड़ेगी बेटी या बात, न्यू कोनी होया करै। मन्ने बात करी थी मेरे बेटे तै, मेरे बेटा हाँ भरै। ठीक सै ना? बावली नै कौण समझावै, क्यूकर जिंदगी कटेगी। इब्बे तो शहर में तो कूणी भी ना कती मेरी बेटी की। हेलो। हेलो। के ढंग सुनीता? ठीक हूँ, तू बता। बस मैं भी ठीक हूँ। तबीयत ठीक है ना तेरी? हाँ, तबीयत दम ठीक है। माँ ठीक है ना? हाँ, माँ भी ठीक है, बाबू भी ठीक है। अर माँ तन्नै बहुत याद करै बावली। सुण। हाँ प्रिया। देख, तू नू ना करया कर छोटी छोटी बातां पे। सुनीता, कितनी समझावां तन्नै, जी दुखी ना करै नू। अर देख, मैं नू कहूँ थी, तू हाँ। माँ तै बात कर ले ना, मैं आ जाऊँ 4-5 दिन तेरे धोरै रुकण नै। माँ तै बात? फिर तू कर ले बात, तेरी बात तो होवै है। एक बार मेरी सासू तै पूछ ले। बात तो हो, पर मन्नै शर्म सी आवै नू बूझते। नू है, किमे दूसरा रिश्ता ना होता तो भी आ जाऊँ, और जब भाण के नाते आणा था तो। पर इब तन्नै बेरा है, ससुराड़ हो रही है मेरी भी वा, तो मन्नै थोड़ी सी झिझक सी आवै, तू बूझ ले नै। किमे ना है, अपणा ही घर है। अर इसी बात ना है, तू पागलां आली बात करण लाग रही। घर तो अपणा ही है, पर फिर भी तू मेरे तै बूझ के बता दे। उरै तो घर नै मैं बात कर लूंगी, उरै तो तन्नै किसे तै बात करण की जरूरत कोनी, मैं आप कह दूंगी माँ अर बाबू तै। चल ठीक सै, तो मैं एक बार बात करूंगी, फिर बताऊंगी तन्नै। हाँ, और तू भी कर लिए फोन। ठीक सै, तू नू कह दिए, मेरा जी कोनी लाग रहा, ज्यांतै बुलाऊं मैं उसनै। और उड़ै मैं जा कोनी सकती, उड़ै थमनै काम की या बात कहती तो ना, तन्नै तावली सी हाँ कर दे। हाँ, जब इत कहूँ। जो कही तावली आ जा। यही बात कही है तो। ठीक है। ठीक सै, जाऊंगी। माँ। हाँ बेटा। के करण लाग रही थी? माँ, कर लियो इन्नै सारा, देखी खिंडा पड़्या सै। कितनी बार कह रखी थारे तै, मैं कर लूंगी काम, थम मत करया करो, फिर कमर में दर्द हो जाएगा थारा। आज मैं ठीक थी बेटा। फिर ठीक थी तो आराम कर लेते। बता तू के कह थी? वो मैं नू कहूँ थी, प्रिया का फोन आया था, आण की कहवै थी। प्रिया आण की कहवै थी? के करेगी बेटा वा आके नै? खामखा बेटा, देख, मैं तेरे पल्लै लाऊं हूँ बेटा, आवेगी आड़ै, नजदीक आऊंगी, अच्छा कोनी लागै बेटी। इसी कोई बात कोनी माँ, जो थम सोचण लाग रहे हो ना, इसा कुछ ना हो। और वा ना कहवै थी, मन्नै ही फोन कर दिया था कि मेरा जी ना लाग रहा था, मैं उड़ै चली जाऊंगी तो थारा ध्यान कौन रखेगा, इसतै बढ़िया वा आ जाएगी, 2-4 दिन आ जाएगी, मेरा भी जी लाग जाएगा माँ। देख ले सुनीता, मन्नै तो अच्छा लगदा कोनी। क्यों? आवगी तो कुलदीप तै ही मिलेगी बेटा, हैं? तो माँ, घर में आदमी होंगे, वो तो मिलेंगे। हाँ, तो फिर समझ बेटा इस बात नै तू। माँ, मैं सब समझूं हूँ। हाँ तो। इसा कुछ ना हो। ना, एक बार नाट माँ, जा। इब उस तै मन्नै कह दी, और फिर नाटूंगी ना, तो वा भी नू हो जाएगी कि देख, मैं आऊँ थी 2-4 दिन और नाट गई, और वा तो राजी हो रही थी कि एक बार माँ तै भी पूछ लिए। देख ले बेटी, मैं तो इस बात में सूं कोनी खुश। 2-4 दिन ही आवैगी माँ, फिर उसकी भी कॉलेज की छुट्टी पूरी हो जाएंगी ना, फिर कॉलेज में जाणा शुरू कर देगी, वो अपणा आप चली जाएगी। ठीक सै तो बेटा, आ जाए, कर दिए फोन। ठीक है। लेण भेजूं के फिर कुलदीप नै अड्डा ना, वो आ जाएगी अपणा आप। आ जाएगी। मैं आ जाऊंगी। और यो मैं कर आऊंगी काम, थम आराम कर मैं कर लेंदी बेटा। कोई बात ना माँ, मैं कर लूंगी। माँ। ये खुश रह बेटा। ठीक हो? अरे मेरी लाडली। ठीक है, तू बता। बस। घर में ठीक सैं सारे? हाँ, ठीक है। थम झाड़ू किस तरह काढ़ो? सुनीता कित गई? सुनीता लेट गई थी। अच्छा। थोड़ा रेत सा हो रहा था बेटा। लो तो मैं कर दूँ फिर। ना, ना, चल तू भीतर। चल, चल। आ जाओ, थम भी छोड़ दो इसनै। अच्छा। प्रिया, तू? सुनीता। देख, हे भगवान, रुक तू। बावली हो रही है सुनीता। देख, नू नहीं करेगी, चुप हो एकदम, चुप, बिल्कुल चुप। काम नै देख के ना रोवै, मैं आप कर लूंगी। पागल, काम तो मैं ही कर लेती, तू सुन, तू कोड पर आई थी। सारा रसोई का काम मैं ही कर लूंगी, तू बैठ। तू के बाद मेरे पै लैट्रिन साफ करवाओगी? मजाक करने की आदत जाती है। और क्या, रसोई का काम मैं कर लूंगी। अच्छी तरह रोण भी ना देती। अच्छी तरह रोया कौन करै, अच्छी तरह हंस्या करै। हंस थोड़ी सी, हंस के दिखा जल्दी। अच्छा सुन, माँ बाहर काम लाग रही थी झाड़ू का, मन्नै बूझी सुनीता के करै, तो बोली सोवै है। और फिर मैंने टेम देखा तो रोटियां का टेम हो रहा था, मैं लाग गई रोटियां का। वो सर में दर्द हो रहा था ना, तो मैं सोची थोड़ी देर सो जाऊं हूँ। और सर में तो दर्द होएगा, सारा दिन या गंगा बुहाए जावै, और के होगा, नू बता, इन आंख्यां नै और खो देगी बावली। अच्छा, नू बता, तू के खाओगी, के बनाऊं तेरे खातर? तन्नै बेरा है कि तेरे हाथ का मन्नै के बढ़िया लागै है। मेरे हाथ का किमे बढ़िया ना लागै? के बढ़िया लागै है, तन्नै बेरा ही है, बताने की जरूरत थोड़ी ना है। और बता, मतलब पढ़ाई किसी चल रही तेरी? हाय, काना में, गल में, सब किमे काढ धर दिया तन्ने तो। वो काना में तो एक हाथ में एक चूड़ी, नू क्या था? कम से कम काना में तो पहर ले, एक एक चूड़ी पहर ले दोनों हाथां में। बस कोन्या जी करता मेरा। सुनीता, जी तो बेरा ना किसा है किसा नहीं, लेकिन नू देख, तन्ने नू देख देख के माँ का और घणा जी दुखी पाता होगा, और कुलदीप, उसका भी जी दुखी होता होगा। तो तू इन्हें के खातर थोड़ी ढंग तै रह लिया कर। देख प्रिया, अगर मैं इस तरियां रहूँ ना, तो भी दिक्कत रहवै है कि इस तरियां रहवै है, सारी हाण रोई जा। अगर मैंने सिंगार करना शुरू कर दिया, हाथां में चूड़ी भी पहर ली ना, तो दो बात बनावेंगे लोग। अक लोग नै मरे नै कितना टाइम होया सुनीता, मेरी बात सुन। सिंगार करना शुरू कर दिया। दो बात तो भी बनावेंगे, हर बात में बनावेंगे, पर उनका जवाब देणा घर के हैं। एकली थोड़ी है तू, अक तन्ने जवाब देणा है किसे का। माँ है, कुलदीप है, ये देंगे जवाब। तेरे तक कौन आओगा कहण नै? कोई भी कोनी आवे। या बात तो तू ठीक कह है कि घर के खड़े हैं मेरे गैल, फिर भी मन्ने अच्छा ना लगता। माँ तो कही जा कि दो दो चूड़ी हाथां में घाल ले, मैं ना पहरती। हाँ तो बस फिर, तू बता तन्ने किसका डर है? और सुन, माँ ने सूट भेजे हैं चार पांच तो, क्यों माँ नू बोली, बेटी उस पर सारे भारे भारे सूट थे, के पहरती होगी। जै मारे मैं थोड़े सिंपल सूट ले आई हूँ कॉटन के, सिमवा के ले आई, और भी बहुत सामान भेजा है तेरे खातर। ठीक सै, तू बैठ जा, मैं रोटी बना दूँ। ना, ना, मैं ही बनाऊंगी। तो अच्छा, इतना काम मन्ने कर दिया, फिर नू कह देगी मन्ने बनाई है। ना, ना करवाना चाहती। चल ठीक सै, तो बना ले। कम से कम 4-5 दिन तो आराम कर। क्या हाथ बटवा देगी मेरा? सारा मसाला रेडी कर लिया, बस छोंकनी छोंकनी है सब्जी, आटा लगा के धर रखा है, गर्मा गर्म सेक दूँ, खाओगे जब भी। चल ठीक सै, तो और नू सुन, चाय का टाइम हो रहा है, तू चाय बना ले। मैं भी यही बोलने वाली थी, आराम है सिर में थोड़ा बहुत? हाँ, थोड़ा बहुत है, तू चाय बना ले फिर। पहले चाय बना दूँ। अरे तू कद आगी? बस फोन भी ना करया। पहुंची थी 1-1.5 घंटा पहले। तो आप बाहर जा रहे थे, फिर उरे बस स्टैंड पर ऑटो मिल गई, मैं आ गई। घर का फोन तो कर दे, हाँ। फोन नू है ना करया मन्ने। अगर नू ही बताना जरूरी कोनी आगी माड़ा। तो फिर क्या हो गया? ये बेरा पट गया था हमने। फिर हम दे काम कर लगी हैं। और खाना भी मन्ने ही बनाया, खा के बताइए किसा बनाया। तो आराम तो कर ले, हाँ। आराम ने के, मैं पर्वत पर चढ़ के आई हूँ, घर तै आई हूँ सीधी बस में बैठ के। तेरी माँ तो कही जान दे, काम ला रही हूँ, कपड़े धोण ला रही हूँ। तो फिर मेरी माँ नू कहेगी, बेटी सासरा में तो काम ए करना पड़ेगा, उड़े कोई तेरी आरती ना तारे है। या बात भी सही है। आपके भी हैं कपड़े धोण के? ना, मेरे तो काले धोए माँ ने। अच्छा, चाय और पानी पी लिया कि नहीं? हैं? चाय पानी पिया कि नहीं? मैं हाँ, पी ली थी, मन्ने बनाई थी। सब किमे तन्ने करया क्या आज? और मैं करूँगी? कुछ ना, आई जब तो सुत्ती थी और फिर मिलती हूँ रोण लाग गई, जी सा दुखी कर दिया। फिर मन्ने कह दी, माँ आराम कर ले, काम मैं आपे कर लूँगी। मन्ने तो कई बार समझा दी, मैं भाभी मत रोया कर, जब भी देखा किसी ने फिर। समझाण तै के हो है, जिस पे बीते ना उसे ने बेरा लागे है। ये भाभी तो बस समझा सकां, अपन नू थोड़ी बेरा है उसके दिमाग में के चल रहा है। बीत तो म्हारे पे भी रही है, लेकिन वह बात समझावांगे। जो भी किमे भगवान ने कर दिया, भुगतना तो पड़ेगा। छोड़ो, आ जाओ, रोटी खा लो, हाथ मुँह धो लो। चलो, बान खा ली? हाँ। तो माँ रुक तो जा, बता दे के बात है। कई बात ऐसी हो सै, एकला में भी करण की हो सै। तो भीतर बता दे, एकला ना बताओ, भीतर कौन सै? भीतर सारे सैं, प्रिया रही, तेरी भाभी रही। इसी के बात होगी फिर? मैं न्यू कहूँ, इसतै थोड़ा दूर रह बेटा। तो मैं के कहूँ माँ, दूर ना तो बतलाया था, बाहर तै आया था, आज आई सै अगली, तो बस यह बूझूं था, बताई कोनी कद आई सै, और मन्ने के कह दी उसतै? ठीक सै, बात तन्ने किम्मे कोनी कही, ठीक सै। तो के कहना चाहो, साफ कह दे ना माँ। तेरी भाभी ने हाँ भर ली। अच्छा। हाँ, एक तेरे पल्ले लाऊंगी। इसका तो ब्याह और किते हो जाएगा बेटा, मन्ने नजदीक जाएगा, इसका भी माड़ा न्यू होगा दिमाग। अभी कुलदीप गेल्यां मेरा ब्याह होगा, बात हो सै बेटा, मन्ने बेरा। बताई कोनी है तुमने या बात? ना, ना, ये बता जाई है बेटा या। आंदे मेरा काम, मैं तो बुहारी काढूं थी बलक, खोस के झाड़ू लग गई, फिर मैं रसोई में लग गई, तेरी भाभी सोवै थी, फिर या रसोई में लग गई, आई सै जिद के अपने काम में लग रही सै। काम तो लग रही, मन्ने बेरा पट्टा ना, रो तो या भी की। मैं न्यू कहूँ बेटा, तू ए समझा दे। मैं के समझा दूँ माँ? समझानी पड़ेगी भाई। आपे कहो। मैं सुनीता ने कहूँगी फिर। हाँ, इसकी माँ तै कर लेगी बात। हाँ, सुनीता ने कह दो। ना, अपनी माँ तै कर लेगी बात या। इसकी माँ कह देगी। बात करना तो देख लिया, दोहरा ना होया। ना, वो तो मैंने सुनीता तै कह दी थी। बेटा, समझ के बात कर लिए। मैं नाटगी थी इसने। अब बुलाओ ना। हाँ, फिर तो फायदा क्या बुलाने का खामखा ना। बोली, मम्मी, माँ आई। बोल्या, दो ही दिन खातर आ सै, कॉलेज की छुट्टी हो रही सै, 2 दिन में के हो, चली जाएगी, बोल्या वा। मैं बोली, ठीक कोन लागे। वा तो बात। हाँ, सगाई हो रही सै अगली की। अर फिर मैं बोली, तू आई बात भी ना करिए, अर नॉर्मल रहियो। ना, मैं तो किमे खास बात ना करता माँ। ठीक सै ना? फिर कह दी, भाभी बात कर लेगी तो इस बारे में। और के? ठीक सै। चल, घाल दे रोटी, हैं? रोटी तो घाल दी ना। घाल दी। रुक्का मार लिया क्या? मैं उठ के ना, मैं के जरूरी बात सै। चल, तो खा ली। हमने तो खा ली सारे। खा ली? खा ली हूँ ना। खा ली। मेरा तो समझाण का फर्ज सै भाई, जो थारी मर्जी सै जिस तरह करोगे। सुनो, क्या कर रहे हो इसका? ये बंद ना होता था, क्या दिक्कत आ रही है माँ? छोड़ो, मैं न्यू कहूँ थी, इब तो मैं घरे आ रही हूँ, कर लो इब तो माँ तै बात, मैं भी कर लूँगी, इसी बात कोनी। मैं करूँगा एक बात, ना शर्म आवे, मैं कोनी कह सकता माँ तै। ब्याह की तो कहनी है, इसमें शर्म की कौन सी बात है? तू बात कर ली तो तू आ रही है, तू, मैं सुनीता तै बात करूंगी। मैं थोड़ी झिझक सी आ रही है, सुनीता तै तो भी ना कर सकती, न्यू सोचा कि मेरा दुख तो दिखता कोन्या, खुद के ब्याह की लाग रही है। और मैं माँ तै किस तरह कहूँ? माँ तै तो कह ही सको था, मेरा नाम लेके कह दो। मैं ना कह सकता, मैं तो जब भी कही थी, ठीक है, तन्ने कहनी तो माँ तै कह दे, नहीं तेरी माँ तै बात कर ले। अच्छा, न्यू बताओ, अपना रूम कौन सा है? मतलब कौन सा कमरा तैयार करवाओगे? फिर मैं बता दूँ उस हिसाब से। प्रिया, तेरे तै कुछ बात करनी थी। इब्बे बात करनी है? हाँ, इब्बे जरूरी बात है। चल। अड़े कर लो, मैं ले दूंगा, कोई नहीं। बता, क्या हो गया? वो तू और कुलदीप जो ये बात करो थे ना, वो मन्ने सारी बात सुन ली। तो जो तू सोचण लाग रही बेबे, इसा कुछ ना होवे। हाँ, मैं समझ गई कि इतनी जल्दी कोनी ब्याह कर सकते, कोनी हालात इसे, तो कोई बात ना, फिर बाद में कर लेंगे, कोई दिक्कत कोनी। या बात कोनी प्रिया, मतलब बात इसी है, मतलब माँ ने ना बताई तेरे आगे? सासू ने? हाँ, तेरी थोड़ी ना सासू, तेरी तो मौसी लागेगी। चुप रह तू, मौसी लागेगी, किसी बात करण लाग रही है? बात या है प्रिया कि तेरी मौसी न्यू कहवै थी कि कुलदीप के पल्ले मन्ने लगाण की कहवै है, तो बेबे इसतै दूर ही रहा कर, इसके धोरै मत आया कर। प्रिया देख, तेरा तो ब्याह और किते भी हो जाएगा, और मैं इब कित जाऊंगी? और जाऊंगी तो वाए बात है, दूजबरी कुहाऊंगी, और आड़ै घर की घर में मैं रह जाऊंगी तो के दिक्कत हो जाएगी? तू किस मुंह तै कहण लाग रही है मेरे तै या बात? और तू मेरी भाण है कि मेरी दुश्मन? तो या ही बात तो मैं तन्ने बताणा चाहूँ कि तू मेरी भाण है कि दुश्मन है, तू तो मन्ने समझण की कोशिश करेगी ना। ए, मन्ने तेरे हिस्सा का के खोस लिया जो मैं तेरी दुश्मन बनूंगी? तो खोसण तो तू लाग रही है। बेबे, मैं खोसण ना लाग रही, कई दिन तै बात चल रही है। हाँ, तो और कुलदीप तो मान भी गया है ना। कुलदीप मान गया? हाँ, बस मन्ने ही बात ना करी, तो मैं ही मना करूँ थी। उसने बस न्यू ए अपनी माँ के दबाव में आके हाँ भर दी होगी। ये फिजूली बात करने की मेरे आगे जरूरत ना है, समझ गई? अपनी हद में रह ले। और बात चल रही घर में तो तू तो मना कर सके थी। मना करया था प्रिया, पर माँ तो ना मानती ना। अच्छा, इसा कदे ना होया करे, या तेरी सागी माँ कोन्या, सासू है, तेरे पे कोई हक कोन्या इसका, जो या ना मानती अर या कहेगी उस हिसाब से तन्ने करना पड़ेगा, कोई मजबूरी कोन्या तेरी, समझ गई? मजबूरी ना मजबूरी है प्रिया, घर ने कै दिन बैठ जाऊंगी मैं। क्यों? और दूसरा मन्ने कौन ओटेगा, न्यू बता दे ना। तो जब तन्ने ब्याह कराना, मेरी बात सुन, जब तन्ने ब्याह कराना है तो दूसरी जगह करा ना किते। दूसरी जगह तू भी तो करवा सके ना। अच्छा, एक बात बता, और जब मेरा ब्याह हो रहा होंदा तो? वो तो फिर अलग बात थी ना। तो फिर वाए बात इब है, 1.5 साल हो गए हमने एक दूसरे तै मिला जुला भी हाँ, बातचीत भी करां, सारी चीज है, तो समझते क्यों कोनी इन बातां ने? अगर ये बात तू समझ लेगी तो कि तेरी भाण का घर बस जा, तू ना चाहवे। तू ना चाहती के? मेरा भी तो दूसरी जगह बसेरा है बराबर। देख बेबे, जो बात थी ना, वो मन्ने तेरे आगे सारी बात बता दी। तू देख ले। तो मन्ने भी बता दी कि मैं यो रिश्ता ना तोड़ूं और ब्याह तो मैं कुलदीप तै ही करूंगी। इब आगे तू जाणे और तेरी सासू जाणे, थमने क्या करना है। तो मेरी भी बात या ही है कि मन्ने भी इस घर में ही रहना है। हाँ तो रह इस घर में, कौन नाटे है? फिर के खसम ए जरूरी है? जब तन्ने इस घर तै इतना प्यार है तो लोग की के जरूरत पड़गी? सासू रही, मैं रही, कुलदीप रहे, हमारे सारे रहे। तू के बोलण लाग रही है? किसके बारे में बोलण लाग रही है? थोड़ी बहुत सोचा है? क्यों, गलत के कह दी? गलत के कह दी? सही के कहवै, न्यू बता दे ना। तो या बात कह दी मन्ने। तो तू या बात कह ना, मन्ने कुलदीप तै ब्याह करना है, तू या क्यों कह कि मैं इस घर तै कोन जाऊं किते? तो कह तो दी, तू मानती तो कोन्या। हाँ तो कोनी मानू, एक तलाक कदे भी ना मानू इस बात ने। कोई बात कोनी फिर। ठीक सै। देख लिए। इस फोन का आग लगा दो। और मेरे तै एक बात बताओ, इतने दिन तक पागल बनाण लाग रहे, थोड़ी बहुत भी शर्म कोनी आई आपने? के बात होगी बे? के चल रहा है इस घर में, के थमने कोन बेरा? तू बता दे ना, तो के बात होगी सी? के बात? सारी चीजां की हाँ भरण लाग रहे हो, सब किमे करण लाग रहे हो, और फिर मेरे तै बूझो के बात होगी? सुनीता गेल्या ब्याह करण की हाँ किसने करी है? के करूँ, तू बता। तो फिर मन्ने भी क्यों पागल बनाण लाग रहे थे? मैं रोज रोज बात करती रहूँ थारे तै, ब्याह की बात करो ना, तू कर ले, मैं ना करता, मन्ने शर्म आवे। या बात क्यों ना बताई थमने मेरे तै? तेरे तै नुए तो कह्या करता ना, पागल है तू, इतना तो समझ सके ना। मैं ना कह सकता, तू बात कर ले, के जवाब दूँ माँ ने? तो थमने किस तरह हाँ कर दी फिर? के करूँ, तू बता। पर भाभी रोवै अर माँ रोवै है, किसने के जवाब दे दूँ? किस दुख में रोवै थी भाभी? भाई के दुख में? अरे दूसरा ब्याह कराण ने राजी रहे है, इब तो ना रोती वा, फिर कड़ै दुख पड़ गया उस पे? और किते ब्याह तो ना करदी, कह दी और किते ब्याह कर ले। कारण के है तो और किते ब्याह ना करण का? मेरा इस घर में मन लाग रहा है, इस घर में जी कोन लागे। तो फिर के हो गया? बिना बटेऊ रुक्या ना जाता इस घर में, कोई घर तै काढे उसने? बिना बटेऊ भी रह सके है। मैं कित जाऊँ, वो बता दे ना। या बात तो मन्ने माँ तै कही थी कि मन्नू रहना तो रह ले इस घर में। कही तो किमे है कोन्या, कहो तो इतनी बड़ी बात कोन बोल के जावां। पर एक बात मेरी भी कान खोल के सुन लो, मैं किते रिश्ता ना करूं और ना किते ब्याह करवाऊं। कदे नू सोचते हो अक रिश्ता तुड़वा के और किते ब्याह कर लेगी, कोनी जाऊं। मैंने या बात माँ तै कही थी, अक माँ सगाई हो रही हो, कोनी मानेगी। माँ बोली, बेटा उसका किते ब्याह हो जाएगा, इसका किते ना होगा, और ना या करे। तो कोई बात ना, फिर मन्ने भी थारे तै ब्याह करना, कोई दिक्कत कोन्या। फिर मैं क्या करूँ ना, किसने नाटूं मैं? तो मैं क्या करूँ? तो मैं तन्ने ना नाटदा। हाँ। और मैं माँ ने भी ना नाट सकता। बस तो मैं गया ना। कोई ना, तो फिर ना नाटदे तो ठीक है, मैं भी रिश्ता ना तोड़ूं, ब्याह तो थारे तै करूंगी। प्रिया, के बात? क्यों रोला कर रखा है? के बात? आपने कोन बेरा कोई बात का? क्यों इतने पागल बनने लाग रहे हो? और मन्ने नू ना बेरा था, मेरी गैल इतना बड़ा धोखा करोगे थम। के बात रे? बात तो वा है माँ, जो थी। नू के 1.5 साल हो गया सगाई ने, पहले कोन दिक्कत नहीं आवा। मैं कड़े जाऊंगी, मैं तो ना करूँगी किते ब्याह, मैं तेरे ते ब्याह करूंगी। मैं हालात तो देख ले कम तै कम। हाँ। ना, भाभी परेशान है, माँ परेशान है। नहीं, मन्ने कोई मतलब कोनी, ब्याह करूंगी तेरे ते ना, ब्याह ना करूँ। वो तू नहीं समझेगी तो और समझे कौन गा? किसने कहवां तो फिर? मैं तेरी तो बाहण सूं, तू तो समझ ले। और के? और कोई तो ना समझा। नहीं, मन्ने मतलब कोनी। इसकी माँ तै बात करूँ के? इसकी माँ तै बात करके देख ले। इसकी माँ के करेगी? मानना तो इसने है, माँ ने थोड़ी मानना। अगली तो 1 फिर इसने साफ साफ कह दे, दोनुआं ने राखूंगा मैं, सीधी सी बात सै। तो माँ, इसी बात करे माँ। क्यों? के दिक्कत आ जाएगी? दुनिया के रहवै है भाई, हैं? पल्ले लावड़ी भी रहवै सै अर ब्याहवड़ी भी रहवै सै। समाज में इसी इसी घटना घट जा बेटा, अर समाज ने देख के ना ये रिश्ते राखणे पड़्या करै सै। वो तेरे मामा के देख ले तू, पड़ोस में वो रहण लाग रही, आज तक चूं भी कोनी हुई, दोनों बाहण सैं। अर दाऊं आधी आधी रोटी खा के बेटा दाऊं पेट भर सकै हैं। माँ, तो पूछ तो ले। अरे बाद में खड़्या खड़ दो तो कौन भुगतेगा? सुनीता तै पूछ ले, इसते पूछ ले या बात। नू तू ना माने तो कर ले ब्याह, फिर या भी रह जाएगी, तू भी रह जी। ठीक सै, मैं कर लूंगी सुनीता तै भी, रिश्ते दोनों ने बिठा के पूछ लूंगी। बोल भाई। कर ले बात तो एक बार। ठीक सै, कर लूंगी। तो ठीक सै। ठीक सै। ना देखी जाएगी मने एक बार। मानना पड़ेगा। प्रिया, परे नै। बस मेरे तै बात करने की कोई जरूरत कोनी। तू परे नै, बात करूंगी, क्यों कोन करूँ बात, हैं? एक बात बता, तू उसने दुखी देख के राजी सै के तेरी बाहण, बाहण तो तेरी ए सै। पर आप एक बात बताओ, 1.5 साल तै मैं अर कुलदीप बातचीत करण लाग रहे हैं, कोई खेल थोड़ी था, कोई फीलिंग्स कोनी होती के इंसान की? मानू हूँ मैं तेरी। अक मैं खिलौना हूँ? मानू हूँ मैं तेरी बात। फिर एक काम कर ले, तू ब्याह कर ले कुलदीप कर ले, नाटदी कोनी मैं, पर रहेगी या भी बेबे। ठीक है, तो फिर मैं तो इस चीज की हाँ कर रही हूँ, मेरे कोई दिक्कत कोनी, पर मैं कुलदीप के अलावा और किते ब्याह ना करूँ। हाँ तो ठीक सै, कद नाटगी मैं? या भी ओढ़ पहर लेगी बेटा थारे सारे, ये भी इसी रहवै है, ना तो रोटी खांदी, ना ढंग के कपड़े पहरदी। ओढ़ना पहरना क्यों फिर, जब पल्ले लगाओगे तो सब किमे मिलेगा, ओढ़ना पहरना कित बाकी रह गया? थारे पसंद दोनों बाहणां की। सुनीता ए, ए सुनीता, उरै आ बेटा। बेबे, या और किते तो ब्याह करै कोनी, नाटगी जम्मा साफ। इब तम सोचो दोनों बाहणां ने कुकर रहणा सै। मन्ने अपने घर ने भी बात कर ली, मेरे घरक्यां का कोई एतराज कोनी। ठीक सै। राजी हैं इस बात ने, लेकिन मैं इसते एक बात बूझूंगी, जब इसने बटेऊ चाहिए, खसम ए बनाणा है, तो बाहर भी मिल जाएगा, मेरा भी क्यों उजाड़ रही है तू बराबर? ना प्रिया। जवाब दे भाई अपना। मैं तेरा घर ना उजाड़ रही। और के है तो यो? बस मैं तो यो काम ज्यांती कर रही हूँ कि लोगां की नजरां नू दिख जागा कि भी पल्ले लाग रही है। अच्छा। कोई बोली ना मारेगा। खुद ने बटेऊ मिल जागा, हैं? तू के बोलण लाग रही है? देख, मैं थारे दोनों के बीच में कदे ना आऊं। थम दोनों हंसी खुशी रहो। थारा रिश्ता ना दोनों का थारा ही बीच में रहेगा। मैं थारे बीच में ना आणा चाहती। बस मैं तो दुनिया ने यो दिखाणा चाहूँ कि बस मैं इस घर में रुक सकूँ, इसके पल्ले लाग के न ओढ़ पहर सकूँ, दुनिया बोली ना मारे। इस घर ते जाणा ना चाहती, नहीं तो अगर मन्ने आदमी चाहिए तो मैं और किते ने ब्याह करवा लूंगी। मैं अपनी भाण का घर क्यों उजाड़ूंगी? पल्ले लाग गया बात, सारी ये चीज हो जाए बेबे, मन्ने पागल बनाने की जरूरत ना है। सारे रिश्ते भी बन जा और सारी चीज निभाई भी जा है। समझाओ नहीं इसने। दुनिया की नजरां में सिर्फ। बात सुन। बीच में कदे ना आऊं मैं। ना, तन्ने अपनी भाण पे विश्वास कोनी के, हैं? अरे इतनी तम कट्ठी खेली सो, ओड़ कोड़ होई सो, हैं? कम तै कम तू सोच के तो देख या बात, के कह सै या? प्रिया, इतनी तो तेरी भाण ने समझाई है ना, बचपन तै गैल खेली हाँ, खाई हाँ, स्कूल में गए हाँ, इतना तो भरोसा हो ना बड्डी भाण पे कि मैं इसा काम कर सकूं, तेरा घर उजाड़ सकूं मैं। बेटा, घर की इज्जत घर में राख ले लाडो, हैं? इसका कोनी मन करता हमने छोड़ के, या मन्ने भी छोड़ के कोनी जाणा चाहवै। पागल सी, मैं तेरा घर ना उजाड़ूं, हम दोनों हमेशा खुश रहो, बस या दुआ दूं। रो ना, खुश हो जाइए। ठीक है। किम्मे कोनी है, अपने घर में है ना, खुशी खुशी रहियो दोनों। मैं भी राजी रहूंगी। में रहनी चाहिए, और ना कि बाहर। हाँ। ठीक है। अपने घर तै बाहर क्यां काढणी है अपनी बात, है ना? कदे भी शिकायत का मौका ना दूं मैं अपनी लाडो ने, ठीक है? पागल सी रोण लग जा छोटी छोटी बातां लेके। आ जा भाई। बेटा, दोनों ना मानदी। न्यू तो या कोनी माने किते इसने घाल द्यां, न्यू या दूसरी जगह ब्याह कोनी करे। तो न्यू कर ले भाई, प्रिया गेल तो बेटा तू ब्याह कर ले, और तेरी भाभी ने तेरे पल्ले ला दूंगी, या भी ओढ़ पहर लेगी बेटा तेरा सारा, दोनों राजी सैं रहिए। हाँ देवर, माँ सही कहण लाग रही है, बस दुनिया की नजरां में न्यू हो जाएगा कि भई या विधवा कोनी, our new तो थारा और मेरा देवर भाभी का ही रिश्ता रहेगा। तो देख लो तुम, माँ जिस तरह करे ठीक है, इसा ना हो कल ना आपस में इनके लठ बाजें। ना, इसी कोई बात ना हो, हम राजी खुशी रहांगे दोनों भाण। तेरी माँ धोरै तू फोन करेगी कि मैं करूँ बेटा? ना माँ, थाम ए कर लियो एक बार फोन। ठीक सै। बाकी मैंने कर दिया था फोन। कर दिया था। ठीक सै। घणी समझदार हो रही है इब तो माया। वो तो मैंने आई जिबे देख ली थी। फिर माँ, ब्याह की तैयारी शुरू कर ली? हाँ, कर ले बेटा, क्यों नहीं, तू भी दाऊ। शॉपिंग कर आई ले जाके देवर ने। और के, आया तो रही है सै। अपना मन पसंद की है ना, ले आइए जो तेरा जी करे।